वाचं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनश्वन्मन्नोतिभिः सेदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्रियवतु गुरुब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीमन्महागणाधिपतये नमः। श्रीमहासरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। अथ ध्यानम् आपातानभस्तरानुहोन ब्रह्माण्डमा विस्फुरज्योतिस्फाटिकलिङ्गमौलिबृहत् पूर्णेन्दुवान्तामृतैः अस्तोकात् प्रदलोकमीशमणिहं रुद्राणुवाकाञ्जवन्ध्यायन्नेप्सिद्धये श्रीभ्रमराम्बा समेत मल्लिकार्जुनस्वादेवता परब्रह्मणे नमो नमः। प्रार्थितः पूर्वकनमस्कारान् समर्पयामि। सद्यो जातं प्रपद्यामि इत्यावाहनं समर्पयामि। सद्यो जाताय वै नमो नमः। आसनं समर्पयामि। भवे भवेनाति पादयोः पाद्यं समर्पयामि। अतिभवे भवस्वमाम् उपचारिकमङ्गलस्नानम्। ॐ आपोहिष्ठामयो भवस्तानपूज्ये दधातन महेरणाय चक्षते यो वश्यवतमोहस्तुभ्य भारयते हरः पृथतीर्वमातरः तस्मानङ्गमावोजस्य खजान्मधा आपो जनयधा जनः इति शुद्धोदकस्नानं समर्पयामि। नमस्ते रुद्रमणियव उदोद इहवे नमः। नमस्ते बृहन्मने बाहुभ्या उदवे नमः। यादैहस्य पदमाजिमं भोवदे धनः यादवदया रोद्रमणया आदे रुद्रहिवादनूढघोरा पापगाहिणी भयानस्तनुवाहन्तवया गृहन्दाभिराकशीः अहे गुच्छधर्वान् जम्भयं धर्वात्तयादधान्यः असंज्ञस्ताम्रो अरुणबुधवभृस्वमङ्गलः ये देवाङ्मुद्राभितो दिक्षुश्रुतात्सहस्रशो वैशाखेण ईमहे असंज्ञो मुसत्पतिनीरग्रीवो विलोहितः उदयिनं गोपादृहन्नदृहन्नदः अर्यः उदयिनं विश्वाभूतान्धस्तोमणयादिनः नमोऽस्तु नीरग्रीवा सहस्राक्षाय विढुजे अधो ये अस्ति हत्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रपञ्चधन्वस्त्वभयोरात्मीयोऽत्याम् यास्ते हस्त इह मत्पराता भगवो वप अवदत्यधरस्त्वगो सहस्राक्षसते दुधे मिहिर्यहल्याणां मुखा शिवो नः सुमना भव विद्यन्धरः कबद्दिनो विशल्यो बाणवागुं उदा अनेहन्नस्येष वाभुरस्य निषङ्गधिः याते हेतरमेढुष्टमहस्ते बभूवते धनुः हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमो बभ्रजाय पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूतायाहङ्गाय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नम उच्चैर्घोजाय क्रन्दयते पत्नीनां पतये नमो नमः कृत्स्नवीराय धावते तत्पनां पतये नमः नमस्तः मानाय व्याधिनीनां पतये नमो नमः भगुभाय निषङ्गिणेस्तेनां पतये नमो नमो निषङ्गिण गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नम इषुमभ्यो धन्वाविभ्यश्च वो नमो नम आदन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नम आयच्छभ्यो विसृजभ्यश्च वो नमो नमोऽस्यभ्यो विद्यभ्यश्च वो नमो नम आसीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नम स्वपभ्यो जाग्रभ्यश्च वो नमो नमस्तिष्ठभ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः वो नमो नम उगणाभ्यस्त्रिगुहतेभ्यश्च वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्तपदिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपदिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यः रथपतिभ्यश्च वो नमो नमस्तेनाभ्यस्तेनानिभ्यश्च वो नमो नमः
कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः इषुभ्यो धन्वकृभ्यश्च वो नमो नमो मृगयुभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमः स्वभ्यश्वपदिभ्यश्च वो नमः नमो भवाय रुद्राय नमः शरवाय च भगवतये च नमो नीलग्रीवाय शितिगन्धाय नमः कपर्दिने च व्युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गृहास्तामेधस्तमाय चेषुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वशेम्याय च नमो उर्वर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय च वधान्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः शवाय च प्रदशवाय च नमः आशुषेणाय च सुरधाय च नमः शूराय च हते च नमो वर्धिने च वरोधिने च नमो वृद्धिने च तवचिने च नमः स्रुताय च स्रुतहेराय च नमो दुन्दुभ्याय च हन्याय नमो भक्तवे च वृद्धिने च सुधिपते च नमः नीलवेदायुधे च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः कृत्याय नमः नमः कात्याय विद्युत्याय नमः ईभ्याय च नत्याय नमो वात्याय रेश्म्याय नमो वास्तव्याय च वास्तवाय च हर ॐ हर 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 वस्तुमाय रुद्राय नमः साम्राय नारुणाय नमः शृङ्गाय नमः धवलये नमः उग्राय भीमाय नमो देवधारुदेवहाय नमो हन्ते हनीयते नमो वृक्षेभ्यो हरिकेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे नमः योभवे नमस्कराय नमस्कराय नमः शिवाय शुभदराय नमः ईशाय ऊर्याय नमः पार्याय वार्याय नमः प्रदमाय गोत्रणाय नमः आधार्याय राज्याय नमः शिष्याय भेण्याय नमः गत्याय प्रवास्याय नमः रुडारुद्रे रुद्रस्तमानो अन्यन्दे स्मन्नो बन्धुसेना परिणो रुद्रस्य हेतुर्वक्षरत्रेषुत्रघायो अवस्थिरा भगवद्भस्तरस्वमेधवस्तोकाय नमयाय मीढस्तमशुभदधिगोरस्तमनाभव परमेप्साय संविधाय कुत्सिंहदानः आचनविनाकं विभ्रदाय विकिरदविरोहनमस्ते भगवः यास्ते हस्तयो हेतयोऽन्यवस्तुन्यावन्दुवाः सहस्रहस्रबाहोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराधीनामघाधे ये तीर्थानि प्रजन्धः कामन्दोरहिङ्गिणः य एतावन्तश्च भूयागुंशत्ययोद्रावतस्थिरे तेहागु सहस्रयोजने मसन्मानमते अमोत्रेभ्यो ये पृथिव्यां येऽन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं वातो वारुषमिषवस्तेभ्यो दशप्राचेत्तदक्षिणा दशप्रदेशेत्तरोदेशेत्तरोत्थवास्तेभ्यो नमस्ते नो मणयन्तु तेयं विश्वोष्टकोर्तवेष्टि सम्भोजं भेदधामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनौ उर्वार्गुं धनां मृत्योर्मुक्षीयमामृतादो योऽर्त्रोऽग्निं योऽक्ष्यमोषधेति योऽर्त्र विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु एते सहस्रमयुदम्बाषा मृत्योमत्याय हन्तमे तान् यज्ञस्य मायया सुरपाणवयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा प्राणानाङ्गिरन्धिरसरुत्रो मा विभान्तकः तेनान्येनाप्याय स्वाहा नमोर्द्राय विष्णवे क्रीडाज मे मोदश्च मे जातञ्ज मे दृश्यमानञ्ज मे सोक्तञ्ज मे सुखतञ्ज मे प्तुञ्ज मे वेत्तञ्ज मे भोतञ्ज मे भविष्यञ्ज मे सुगञ्ज मे सुपथञ्ज वरद्धञ्ज वरद्धिश्च मे क्लप्तञ्ज मे क्लप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शञ्ज मे मयश्च मे प्रयुञ्ज मेणुकामश्च मे कामश्च मे सोमनश्च मे भद्रञ्ज मे श्रेयश्च मे वस्यश्च मे हश्च मे भगश्च मे त्रिविण्य मे अन्तार मे हत्तार मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्ज मे महश्च मे अमृतश्च मे अज्ञातञ्ज मे तोश्च मे प्रभोश्च मे क्षेयञ्ज मे लयश्च मृतञ्ज मे अमृतञ्ज मे क्षुञ्ज मे नामयश्च मे जीवादश्च मे दीर्घायुष्पञ्ज मे नवित्रञ्ज मे भयञ्ज मे सुगञ्ज मे शयञ्ज मे सोषाज मे सुगञ्ज मे ऊर्च मे सुमृतार मे वयश्च मे धश्च मे घमञ्ज मे वधज मे शक्तिश्च मे सतीश्च मे गृहश्च मे वृष्टिश्च मे जैत्रञ्च ओत्थ्यञ्ज मे रयश्च मे राजश्च मे पुष्टञ्ज मे पुष्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे बहुज मे भोजश्च मे पोर्णञ्ज मे पोर्णतरञ्च मे क्षतिश्च मे पूयवाश्च मे च मे क्षश्च मे
व्रीहयश्चमे यमाश्चमे माघाश्चमे कृणाश्चमे देवान्द्रश्चमे पृथिवीजम इंद्रश्चमेन्द्रक्षिञ्जमेन्द्रश्चमे द्योश्च महेन्द्रश्चमे बृहश्चमेन्द्रश्चमे मोद्धाज महेन्द्रश्चमे प्रजापतिश्चमेन्द्रश्चमे अगूधश्चमे तस्मिश्चमेधाभ्यश्चमे देवदश्चम अगूधश्चमेन्द्रियावश्चम ऐन्द्रवाजवश्चमे मैत्रावृणश्चम आश्वनश्चमे पुरुषस्थानश्चमे पुत्रश्चमे महीनवाग्रहेणश्चमे वैश्वदेवश्चमे धनश्चमे वैश्वानरश्चमे अरुग्रहाश्चमे विग्रहाख्याश्चमेन्द्राक्षश्चमे वैश्वदेवत्वतृतीयाश्चमे माहेन्द्रश्चमादित्यश्चमे दित्योहीनमे पञ्जाबश्चमे पञ्जाबीनमे त्रिवत्सश्चमे त्रिवत्सादिर्यवाच्यमे दिर्योहीनमे वष्ठवाच्यमे वष्ठौहीनम उक्षादमे वजाजमरभश्चमे देहश्चमे ऋतवाञ्जमे धेरश्चमाजरयज्ञेन गणपदान् प्राणो यज्ञेन गणपदाम पानो यज्ञेन गणपदाम् ज्ञानो यज्ञेन गणपदाम् चक्षुर्यज्ञेन नागस्वात्रो यज्ञेन गणपदाम् मनो यज्ञेन गणपदाम् वाक् यज्ञेन गणपदाम् आत्मा यज्ञेन गणपदाम् यज्ञो यज्ञेन गणपदाम् एकादमे दस्रश्चमे पञ्चदमे हप्तदमे नवदम एकादमे त्रियोधर्मे पञ्चधर्मे सप्तधर्मे नवधर्मे एकविंशत्तमे त्रियोविंशत्तमे पञ्चविंशत्तमे सप्तविंशत्तमे नवविंशत्तमे एकत्रिंशत्तमे त्रयस्त्रिंशच्च नेत्रस्रष्टमे ष्टौदमे द्वादमे षोडमे विंशत्तमे चतुर्विंशत्तमे अष्टाविंशत्तमे द्वात्रिंशत्तमे हत्रिंशत्तमे चत्वारिंशत्तमे चतुश्चत्वारिंशत्तमे अष्टाचत्वारिंशत्तमे वाजश्च प्रथमश्च विजश्च क्रतुश्च सुवश्च मोत्थारव्यष्टियश्चाञ्जायणश्चाञ्जश्च भौवनश्च भुवनश्चाधिपतिश्च इडादे बहोर्मणुर्यज्ञने बृहस्परोक्ताम दाहोभक्तिष्मे देवाः सूक्त वाजः पृथिवीमातृमाहि घोषे मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुपदिष्यामि मधुमदीं देवेभ्यो वाजमुत्यादगो शुश्रूहेण्या मनुष्येभ्यस्तं देवावन्दो शोभायै पितरो न वदन्तु ॐ शान्तिः